तेरी भी हालत ही होसी नंडे बालन रोशा होसी रोशा बकवास बंद क्यों रेशम चाचा जन नजर कौन था जिन बाबा तंदर आए अच्छा हलऊं ऐसा तो गुण दे कौन नचता हो साहब जी सिक्के लिए ये फुटेर के मालो खाई हो मेरे को लगता है चूंडे चुके रहे होसी किथा यो अरे छोरा सफाई बफाई कर घर जो नो कराया मालिक का पगार मिली अल्लाह थोड़े वेस्ट इंडीज जा चिबाड़ी का फिरा करो ताकि एक ही छक्के साज बाउंड्री लाइन पार न करे छड़िया तो मुझो नालो भी उस्ताद शायद अफरीदी शागिर्द शायद आफी भी ना है अरे बा क्यों जीता थे लांती लख लानती अरे माया कहना सजारी चंद्रा बेट हाथ विच गजा दे आतुर पाती लोई सीख बने वदई अरे क्रिकेट मिलता क्या था को पिटा छोड़ो गाल सुन माया कहना क्रिकेट छोड़ दे न तो हिक्के पहुंचले तू दमे में उठा पियो सी अरे बकवास बंद कर जिरकी जा पुट क्रिकेट तो सांजी जान जान कसम उस्ताद शायद अफरीदी जो जडे मां मैदान में लांदो आयत पूरा रांदीगर जा बात अलका वांगर पटजी वेदा है ऐ 50 लाख तमाशे उथी पैदा है टमाटर है बादरन जो की वस्कारो लाए दा अरे बड़ी इज्जत है असा जी क्रिकेट में वनी पछडे शबरे पानी का हां सही बे आया ही बादशाहिया असी चुप आयो तू छिक पुत्र छिक अचले मुझे वस में हो चलो हिटलर वारो काम क्या है बिहाए बंदूक जो फायर करे मारे छड़ा नासू तो लूसी जो अरे लफ्ज न कर टिटोल कर जी बेखुदा बैठ ना तब अब्दुल कादिर वारी एड़ी गुगली on दो साए जो कन्नन में कुत्ता पया भौंक दई अरे डांबर नमूना मुंह हर बाल फेस कयो आहे जे तू पान के अनिल कुंबले तो समझित अली अच मैदान में अचो ता लोंबड़न सा थी वने सिंगल विकेट पर यार मावट बाल तो कोने लाख जी लानत थी नी शौक ते अरे बाल दी परवाह ना कर मुली थरंदा पुत्र बाल दी परवाह ना कर ये है ही मेरा बाल आ बी उस्ताद जी ये है ही मेरा बाल बिल्कुल उस्ताद शायद अफरीदी जी दिखाया आफी मियां चेहरा ना मूड प्रो शबरे नादर पांदी शब्द सबनी जा रिकॉर्ड उस्ताद जी सही कसम है उस्ताद शोएब अख्तर जो अज एड़ा स्विंग अंदो जाए जे विक्टू पुट वनी वाचन में लगंदो या वो मरीज थक पे अच्छा उस्ताद जी हां बहुत ही शानदार स्ट्रोक काफी का खूबसूरत स्ट्रोक और इसके साथ 4 रन और इसके साथ फिमी बिन शराबी की पहली सेंचुरी मुकम्मल हुई। नाजरीन आज जब यह सुबह मैच शुरू हुआ तो टिल्लर ने टॉस जीतकर आफिमी को खेलने की दावत दी और नतीजे में टिल्लर के बहुत बेहतरीन बॉलर थे जागर जो आफिमी की उम्दा शॉट से जख्मी हो गए। चाचा भला मरे लोड़े में था चला चल वक्त अच्छा डॉक्टर अच्छा मुखे तुझो इंतजार हो
मूं ॿुधो आहे त तो वटि हिकु अहिड़ो फार्मूलो आहे जंहिंसां 2 मिंटनि में 10 मुल्कनि जी सरज़मीन खे निश्तो नाबूद बनाए सघी थो। यार इहो फार्मूलो मूंखे बि न खपे। मुंहिंजो तख़य्युल ऐं मुंहिंजी तख़लीक हिन मुल्क जी हिफ़ाज़त करण आहे। तो जड़े शैताननि जे इशारनि जी मुंतज़िर न आहे। मां लतीफ़ जी नगरी जो नुमाइंदो आहियां। मुंहिंजो कम हिन देश जे मारोड़नि जी हिफ़ाज़त करण आहे। असीं सिंधी गरीब ज़रूर आहियूं पर पंहिंजे हिन देश जा आहियूं। पर तारीख़ गवाह आहे त सिंधियुनि सिर त कटाया आहिनि पर कंहिं ॾाढे अॻियां झुकाया न आहिनि। कन खोले ॿुध, शरीफ़ पीअ जा बदमाश पुट आईंदा जेकॾहिं मुंहिंजे रस्ते में अचण जी कोशिश कयई त हुनजो अंजाम तूं चङी तरह ॼाणी थो। बॉस, तव्हां हिनखे वञण छो ॾिनो? मुझी खोपड़ी शैतान जी झोपड़ी आहे। अरे तू वरी कॾहिं काइदो मुड़ुस माण्हू थी वियो आहीं जो मूंखे तो सम्झाई। जेकॾहिं तूं अकुलमंद हुजी आ त मुंहिंजी जॻह ते हुजी आ। मुझी खोपड़ी शैतान जी झोपड़ी आहे। मुझे शैतानी किताब जो वर्क तो ॿुधाए